नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे जाम शोरो में खबर ॾींदा हलूं त जाम शोरो जी मौज़ूद शख्सियत मीर मुर्तज़ा खोसो जी ज़ाती ऑफिस में लखें रुपए की चोरी जो वाक़ियो पेश आयो, जॾहिं त पुलिस जी तशवीश खां पोइ चोरी में मुलविस जवाबदार ज़ियाउद्दीन, सलाउद्दीन ऐं आबिद कांदरो खे नामज़द कयो वियो, जिन राजूनी तौर ते चोरी वापस कराइण जो राज़ीपो ज़ाहिर कयो आहे। काल ओचितो चोरी में नामज़द जवाबदार ड्रामाई अंदाज में फरियादी धुर मथां DSP वटि कंप्लेंट दाख़िल कराए छॾी है। अहिड़े अमल खां पोइ फरियादी धुर पारां चोरी में मुलविस टिनी जवाबदारनि खिलाफ़ जामशोरो थाणे ते केस पिणु दाख़िल करायो वियो आहे। उन खां पोइ हुननि अंदरि हुनखे सामान जी तरीक़े जी सही ख़बर ई किथे किथे पियल आहे। हुनजो ताला भञी ॿई ॿाहिरि गॾिजी मुंहिंजो सामान सॼो खणी विया। मूं पंहिंजी NC कराई। NC खां पोइ मूंखे शहर जा मौजूदु माण्हुनि फ़ोन कयो ऐं पुलिस में बि हुननि इतराफ़ कयो त असां सामान भरे था ॾियूं। पोइ मौजूदु माण्हुनि चयो हाणे तव्हां सामान मिले थो, तव्हां बसि हिन ॻाल्हि ते ख़तमु कयो, तव्हांखे पंहिंजो सामान मिले थो। पुलिस जो मौक़ो बि इहो तव्हांखे सामान मिले थो। पोइ वरी छा थियो, सामान मिलण जो आसिरो ॾींहुं मूं हुननि खे पुलिस खे चयो ठीकु आहे, मूंखे सामान ॾींदा, ठीकु आहे, तव्हां मूंखे सामान भरे ॾियो। पोइ हुननि जो पीउ आहे वॾो ब्लैकमेलर आहे, जामशोरी में मशहूरु माण्हू आहे, उन वञी SSP ऑफिस ते मुंहिंजी कंप्लेंट कई त असांखे हिन बेगुनाह ॿधायो आहे। पोइ मूंखे हुननि भला ऑफिसर घुरायो, मूं हुनखे सॼी मुंहिंजी तफ़सील ॾिनी। हुननि चयो ठीकु आहे, असां जांच कयूं था पिया। उनखां पोइ वरी मूंखे ब्लैकमेल करणु लॻो, मूंखे पैसा ॾे, न त तोखे मां हीअं कंदुसि, तोखे मां हीअं कंदुसि, मूंखे पैसा ॾे, न त मां वञी पाण खे ॿाहिरि ॾींदुसि, IG ऑफिस ॾींदुसि, भला ऑफिसर ॾींदुसि। मूं चयो चोरी बि मुंहिंजी, धमकी बि मूंखे ॾियो था, हुते तव्हां इतराफ़ करे आयो, सामान भरे था ॾियो, हाणे वरी मूंखे ब्लैकमेल करणु लॻाओ। पोइ मूं बाला ऑफिसरनि खे अपील कई, बाबा मुंहिंजी चोरी थी वई आहे, मुंहिंजी FIR कयो। हुननि FIR कई आहे। टई गिरफ़्तार आहिनि, ज़ियाउद्दीन ऐं पंहिंजो सलाउद्दीन ऐं हुननि जो पीउ, जीअं मूंखां पैसा घुरिया भुॻिया, मूंखे पैसा ॾे त मां तव्हांखे पोइ सामान ॾींदुसि। मां गुज़ारिश कंदुसि SSP जामशोरी खे ऐं DIG हैदराबाद खे त मूंखां इंसाफ़ कयो वञे ऐं मूंखे पंहिंजी पर्सनल शयूं मुंहिंजियूं लैपटॉप में सुभाणे ॿिए जे हथ में अची वेंदा, मूंखे ब्लैकमेल कंदा। सो मां अर्ज़ वारनि खे चवां थो त मुंहिंजो अदल कयो वञे, मूंखे इहे शयूं वापसि कयूं वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।